श्री राघवेंद्र स्तोत्र शांति स्तोत्र कार्यसिद्ध्यर्थम भयनाशार्थम रोगनाशार्थम अपमृत्यु निवारणार्थम द्विजश्रेष्ठ सद्भक्तियुक्तं प्रसन्नं सदा देयनादि विश्वंयुतं च कलावेकपत्नीव्रतं सौम्यरूपं भजे जानकीनायकं राघवेन्द्रं पुरा दुर्दशास्य कृतात्यन्तकोपं तदानीं च तद्भ्रातृ सन्दत्तराज्यं हृदा धर्मणेनानृत व्यग्रचित्तं भजे जानकीनायकं राघवेन्द्रं ज्वलत्स्वर्णतुल्यं सकान्तिं प्रशान्तं कुलेभानुवत्तेज साच्चादितान्यं महानेत्रयुग्मेन संनिर्जिताब्जं भजे जानकीनायकं राघवेन्द्रं सुधादृष्टिसम्पात सिक्तस्वभक्तं भवाम्बोधिमग्नोद्धृते कर्णधारं तदन्तः स्वपाप प्रणाशे बलिष्ठं भजे जानकीनायकं राघवेन्द्रं पुरिद्वारकायोण्ड दुष्टप्रवृत्तिः क्षतास्वस्वरूप प्रकाशे समर्थं पुनस्तेन सम्भूतवाणी विलासं भजे जानकीनायकं राघवेन्द्रं प्रतापे दिनेशं च दाने महेशं समस्ता सुविद्या सुवाचस्पतिं च स्वरूपे समाभक्त कन्दर्पचित्तं भजे जानकीनायकं राघवेन्द्रं सदा वल्लभाचार्यमार्गं पुस्तकं पुनस्तत्कृत ग्रन्थसम्यग्विसृत्य प्रसिद्धं च तत्पाद पत्नीगताङ्गं भजे जानकीनायकं राघवेन्द्रं समस्तेषु तीर्थेषु सम्यग्व्यवस्थः तदुत्तेन धर्मेण सम्पत्तियुक्तं सदा सुतः प्राप्ते सम्यगशुद्धं भजे जानकीनायकं राघवेन्द्रं।